के ठाके मैं गई खटक खटक। का घूंघट काढ़ चाली मैं तो मटक मटक। हाँ जी, आज फेर हाजिर होए हाँ थारे स्यामी एक और नई वीडियो लेके। और इस वीडियो में ना ए तो किसे गाने की अपडेट है और ना ए किसे गाने का रिव्यू है। आज की इस वीडियो में उन सारे भाइयां ने बधाई देवांगे जो हरियाणवी गाने सुनना पसंद करे है। आज का दिन हरियाणवी इंडस्ट्री खातर बहुत बड़ा दिन है, क्योंकि आज के दिन हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री ने उसका दूसरा 1 बिलियन व्यू क्रॉस करण आला गाना मिल गया है। गाने का नाम चटक मटक है और इस गाने ने गाया है रेणुका पवार ने। इससे पहले जिस गाने ने व्यू क्रॉस करे थे, उसका नाम था 52 गज का दामन, और वो गाना भी रेणुका पवार का भी था। एक वो टाइम था जब हरियाणवी गाने सिर्फ हरियाणा के अंदर बाज के रह लिया करते, उन्हें इतनी ज्यादा फेम और व्यू नहीं मिला करते। लेकिन एक आज का दिन है जो हरियाणवी कलाकारां की मेहनत तै निकले है कि हरियाणवी गाने ऑल ओवर इंडिया नहीं बल्कि पूरे वर्ल्ड वाइड बाजा है। और इसे का नतीजा है कि हरियाणवी इंडस्ट्री ने दूसरा 1 बिलियन क्रॉस करण आला गाना दे दिया है। और कड़े ना कड़े इस चीज में रेणुका पवार का भी बहुत बड़ा हाथ है, क्योंकि उसकी आवाज में एक ऐसा जादू है जो ऑडियंस ने अपनी तरफ खेंच ले है। और या चीज आपां कह सकां हाँ, क्योंकि ये दोनों गाने सिंगल वोकल में है, किसी की गेल्यां ड्यूट नहीं करया था रेणुका पवार ने, उसकी सिंगल वॉइस में ये गाने हैं। और भी बहुत से गाने हैं जो इसका पीछे पीछे 1 बिलियन की लाइन में लागण ने हो रहे हैं। बाकी हरियाणवी हसल के पूरे परिवार की तरफ तै इस गाने की पूरी टीम ने बहुत बहुत बधाई। इसे तरियां काम करते रहो और अपनी हरियाणवी इंडस्ट्री का नाम पूरे वर्ल्ड वाइड में बजाते रहो। बाकी अपनी आज की इस वीडियो में इतना ही था। जे तमने वीडियो पसंद आई हो तो अपने वीडियो ने लाइक कर दियो और इस चैनल ने कर दियो सब्सक्राइब। आगे मिलां किसी और नई वीडियो में, तब तक जय हरियाणा, जय हरियाणवी।